नमस्कार प्रणाम, हम हैं राघवेंद्र। स्वागत बाटे आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। भैया, भोजपुरी सुपरस्टार से आजमगढ़ का सांसद निरहुआ भैया आप सबके बता दी कि चंदौली में एक संबोधन के दौरान वो अपनी संसदीय क्षेत्र का बात करे ना, जब उनसे मीडिया का लोग पूछेला कि उनकी संसदीय क्षेत्र का हाल बाटे, ओइजा का सड़क कब बनी, उनके द्वारा कहल जाला कि सारा सड़क का पास हो गइल बाटे और काम भी शुरू हो जाई जैसे ही बरसात खत्म हुई। ऐसे पहले जे ओइजा का विधायक रहल उ निकम्मा बाटे और पुराना सरकार जोन रहे वो निकम्मा रहे, यानी कि समाजवादी पार्टी पर ठीकरा फोड़े न। और समाजवादी पार्टी से ओइजा 10-10 गो विधायक रहने सा, लेकिन वो अपने गांव का ही सड़क नइखे लोग बनवले। सब विधायक निकम्मा रहे लोग। आप सब अभी पूरा बयान भी सुनी कि का निरहुआ द्वारा कहल जाता टे। आप सबके बता दी कि कुछ दिन पहले निरहुआ का माई उनके बड़ा डांट भी लगौले रहली कि आजमगढ़ का जनता तक के मौका दिले बा सेवा कर, तो ओइजा के सड़क के जल्दी बनवावा, जोन टूटल फूटल बाटे ओकर जल्दी निर्माण करावा। आप सभी वीडियो भी देखी। बने खातिर आप डटले रहनी काहे डांटम ना, डटले रह का कहले रहनी। अरे अब छोड़ द बात, कहले रहनी भैया कि आजमगढ़ तो के खुश कैले ह, आजमगढ़ में रूट बने था। और आप सबका का राय बाटे पर आपन राय आप सब कमेंट बॉक्स में जरूर बताएं। नमस्कार। इन खबर चैनल को सब्सक्राइब करें।